presented by DK Pictures. दीपक सिंह छपरहिया। कतना पैसा लेबू बोलो हम हई बयाना देला से घटी नहीं तोरा उ खजाना और नंबर लगे कि 2000। कतना पैसा लेबू बोलो हम हई बयाना देला से घटी नहीं तोरे हौ खजाना। राउट के पीछे चलो ए डार्लिंग गमछे पजई हसू। राउट के पीछे चलो ए डार्लिंग गमछे पजई हसू। तो आब करे जा तो आब माजली लूट मोर सामान गइलू। तो आब माजली लूट मोर सामान गइलू। करे तो तू मौज मस्ती एक बार चिखाब। जवानी के गाड़ी पर हमरा के चढ़ाब। अरे नाचल से बाचल कहाँ। करे तो तू मौज मस्ती एक बार चिखाब। जवानी के गाड़ी पर हमरा के चढ़ाब। धरबे स्टेरिंग दूनो ताहार पोपो बजाइम पुकपू। धरबे स्टेरिंग दूनो ताहार पोपो बजाइम पुकपू। तो आब करे जा तो आब माजली लूट मोर सामान गइलू। तो आब माजली लूट मोर सामान गइलू। दीपक छपरहिया के मन बाट कइले। पंकज पांडे तोह पे नजर बागरइले। दीपक छपरहिया के मन बाट कइले। पंकज पांडे तोह पे नजर बागरइले। 20 साल धीरज के भइल बा बेचैनी मौका न जाए तू। 20 साल धीरज के भइल बा बेचैनी मौका न जाए तू। तो आब करे जा तो आब माजली लूट मोर सामान गइलू। तो आब माजली लूट मोर सामान गइलू। और के सता में नाचे आइल बारू लेल तू पूरा छूट। और के सता में नाचे आइल बारू लेल तू पूरा छूट। तो आब करे जा तो आब माजली लूट मोर सामान गइलू। तो आब माजली लूट मोर सामान गइलू। तो आब माजली लूट मोर सामान गइलू। अरे इमरजेंसी बा चल।